संगवारी हो, 6:15 हो चुके हे। जीतू जी से मैं अभी बात करे हूँ, वो मोला बाहर लेके जाने वाला हे। सब बिलासपुर में ही रहिबो, बस अइसने हे। शाम के टाइम में निकले के मन लगथे ना, तो ओकरे साथ जाहूँ। चिंटू रेडी होथे, वो अपन पसंद के कपड़ा निकालत हे और टीवी भी देखत हे। अब मैं थोड़ा से बाहर आए हूँ, धूप चले गए हे, है ना, 6 बज गे तो धूप थोड़ी रह रही है इतना टाइम तक, है ना। तो मैं तो खैर रेडी हूँ, बाल बस बांधना है, ओकरे वेट हे। ठीक, घर के काम कर लिए हूँ, आहूँ तो फिर खाना बनाहूँ और बाहर में हल्का फुल्का नाश्ता वगैरह देखबो, कर लेबो त। ठीक, तब तक मैं एक ठो रील्स बना लेथों, ओकर बाद ले। देखो गली ला, इतना सुंदर दिखत ना एकदम। तो संगवारी हो, मैं दुकान आए हूँ, अब मोला ना एक ठो कपड़ा इतना पसंद आ गए है, और पसंद तो करत हे, लेकिन पहिरूँ कैसे समझ नहीं आते। जीतू जी लेके आए, चल ले ले कैसे करके। ओ देखो, दो ही फ्रॉक हरे रे, छोटे से सेकंड नंबर वाला। चलो देखते हैं, है ना। चल जी, जीतू, चलिन। मैंगो शेक पिएगा? फिर लेना, यहीं पास मिलता है। जेन ला देखे तो लेना, चल। यार। पसंद आथे तो। भारी। Mango shake. सुबह हो चुके हैं संगवारी हो, गुड मॉर्निंग। चाय पी रही हूँ, चाय खिड़की के पास बैठ के। जीतू जी ऊपर बुलाइस हे, ऊपर चल गई, लेकिन मैं नहीं गई हूँ। खिड़की के पास बैठना मोला कभी कभी बहुत अच्छा लगता है। चिंटू ब्रेड खाते हैं चाय के साथ और मैं सिर्फ चाय पी रही हूँ। और मेरी ये जो मैंने कपड़े पहने हैं ना, ये कपड़ा, ये टी शर्ट जीतू जी के। पहले भी मोला पहिने देखे हो, ये वाले ला, ये है ना सॉफ्ट है एकदम, तो मोला अच्छा लगता है। और कल वो खुद बोलिस हे कि गर्मी में तो हाँ ऐसने मतलब मोर टी शर्ट ला पहिन ले कर ऐसे करके, तो मैं पहिन लिए, ये वाले अच्छा लगथे मोला। अबे मोरे, ए मोरे जी, ठीक, एला मैं रखत हूँ। वो का आथे। तो ये काफ़ी पुराना है, लेकिन ना एकर कलर अभी भी बहुत अच्छा है और लड़की मन के फेवरेट कलर भी है। अब एला मैं पहिने करहूँ, ओला नहीं तो। सुबह होते ही एकदम धूप हो जाथे गर्मी के दिन में। चलो फिर मिलते हैं आप से बाद में, ठीक। तो संगवारी हो, अभी मैं घर आ चुके हूँ। घर आके जस्ट अभी सबके पाँव पर के बैठे हूँ। बाबू बिल्कुल आ गए जी। बाबू। अउ घर में आते ही एकदम खुशबू आथे मसाला के, ऐसा लगत जैसे छोले या फिर चना वगैरह कुछ बनात हे। मछली। हाँ, अरे तालाब में मछली पकड़त हे, मैं देखत हूँ। आय, मोर सिर एकदम खुजलात हे। कल मंगलवार से तल के रख दे रहे हैं। अच्छा, ये पर्दा मोला नया मंगाया है नानू, बहुत अच्छा दिखत हे, वीडियो में देखत रहे, कलर बहुत अच्छा है। ओ, ए दादा, मैं तो अपन पुतरू से मिलाए ला भुला ही गे हूँ, मैं अपन दादा भाई से मिलाए ला भुला ही गे। ए, नहीं लगत हे, लेकिन नींद में तैसे तो कितना मस्त स्माइल गलत ले छे। छोटा बेटा, बैठा कैसे देखो तो, कैसे बैठा देखो तो। बेटू, चुम्मी देना, छोटा, चुम्मी दे दे, छोटा। ओही मेर ले ल कहिस हे, नहीं ले हन तो पूरा गुसियाए गुसियाए, ऐसे तो दे मेर ले हम। देना बेटा, जल्दी। बस उतरे हम ता। घर तो चाहती। तो कोनो सैर नहीं करते, सैर करते पी उतना सारा नहीं पीते। अरे, कल तक हम लोग सैर घर चल। भग जाएगा। अभी गर्मी है ना, चलो। तो मैं हा केला लेवा रहे हूँ। ओही मेर खाबो, इसे एक बस में खात खात आप इसे कि सुबह नाश्ता करे ल कहिस जीतू, तो मन नहीं लगिस हे कुछ खाए के, तो ओखर वजह से केला लेवा रहे हूँ। लेकिन बस इतना भीड़ रहिस हे कि खाए के टाइम ही नहीं मिलिस हे। तो अभी अम्मा बैठे हे, दे खाए ला दे। हाँ बेटू, लाला, ए छोटा, I love you Sona, I love you Sona, I love you Sona, I love you सोना। का खाया बाबू ने? बाबू ने क्या खाया? का खाया? अच्छा, माजा पिया बेटी ने। पुक्कू। मेरे को भी दो ना। नहीं, मोबाइल नहीं, चार्जिंग नहीं होगा बेटा। दो पहले, फिर नहीं लूंगी, सोच लो, ऐसा करोगे तो। केरी है ना, ना। हाँ, छोटे वाला ही ले आए हैं। तू देगा कि नहीं? फिर नहीं लूंगी चिंटू, सोच ले, फिर मैं अपने लिए दूसरा मंगा लूंगी। तो पहले प्रॉमिस करो कि आप मुझे चलो फिर थोड़ा देर के बाद आप मन से मिलथन संगवारी हो। तो एदे मैं पुतरू ल खेलात हूँ, खेलत हूँ, मतलब मैं खुद एकर साथ खेलत हूँ। हाँ, एला मैं बुआ बोले ल सिखात हूँ, तो ये सीखे नहीं। बोल दे बेटा बुआ, माँ बोल तो माँ। चिंटू चला देखत हे, चिंटू भैया को देख ले, थोड़ा बड़ा हो जा फिर खेलना, ठीक है? फिर वो खिलाएगा, अभी गिरा देगा आपको बेटा। केला खवात रहे ना, दिखा दे बेटू, केला खिला रही थी ना मैं आपको। अटके कस हो गिस हे, बड़का चाब लेथे अब। वाह, अरे दादा रे शेरा। एखर मम्मी चावल चुनत हे। मिलत हे गोटी? अति गोटी हे दरिक चावल म। तो खंडा चावल हे, वो मा का बोलथे, छोटे छोटे रहिथे गोटी, तो पता नहीं चले। बेटी, बेटी, पहले बीन के रखा ना इकट्ठा, तो इसने रखे ल पड़ी। हाँ, खंडा चावल हर बार अलग अलग आथे ना, हर बार नया नया बोरी देथे। लेकिन खंडा हे अच्छा लगथे, है नी? मैं तो कहे रहे हूँ इधर ही वापस करे लो, तो सब हाँ। फोल्ड रहे हैं कहीं के, तो हमने वापस कर, हमने वापस कर ली। ओ, बेटी, बेटी। पीला हूँ सब। मम्मी, सबको पीला हूँ। भैया को ही देखते रहता, भैया को ही देखते रहता है बस। मोटरू। लालची। मटर का दाना। पिएगा लालची? हाँ, दे ना। हाँ, तू नहीं है लालची। वो भाई उसको लालची बोल रहा है। लालच करेगा रे, वो तो छोटू है अभी। दे दे। तब बोल, मुंह पंछाते बेटी के। आप लोग बच खाओगे क्या? आम, आम। दे, मैं चिंटू आम। अरे, वो पन्नी देखा, केला पन्नी देखा। बेटी, तेरे केला नहीं दूंगी पापा, तेरे गले में अटक जाएगा। एखर नाक मोर कसे ना, बचपन में इसने रिस मोर नाक है। आओ बैठ रे, आओ बैठ के रिस, इसने ना नाक। एखरो इसने। बैठे नाक कस के। ऐसे ही मेरा भी था रे बेटी बचपन में रे। अरे, गाल उला चेपटी दूसरा होई। बेटा, अभी रसगुल्ला भले है गाल में, है ना बिट्टू? रहने दे। बेटा तो आ। का पिया दोस्त? दही से। ए, दे लालची, कहीं पे दे दे। चिंटू। हाँ, दीवार ला चाट ले, देखा था जब तोड़ लेकर दिमाग ला। कैसे? का हो गया तोला? दीवार ला चाटे, अच्छा चाट। क्या प्रॉब्लम है रे? आप क्या करना चाहते हो, आप बता दो, आप ही बताओ, चलो। ओए, ओए। ए, पूरा सब चाट दे। इतना बेर ले बाथरूम में का कर? मेरे को तो बहुत टाइम हो गया है, आधा घंटा होत होही ना। वो इतना टाइम से बाथरूम में ही घुसा है। दादा, दादा, एकदम उल देखाइच करत है। तुमन जावा ना, हाँ, खा के मैं चिंटू घर राख। बाबू, बाबू, बाबू। बाबू, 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 दो बाबू। नानू जल्दी नहाए खाए ल कहा तखतपुर जाए बर। बिहतरा मोर बजरंग भाई घर शादी जोंगा गे। ए रे पागल, मत कर। देखा, नहीं जाना बेटा अभी। कै दिन बच गए हैं अब शादी ला? एक हफ्ता भी नहीं है अब तो, है ना? आज का तारीख? आज 23 है का? हाँ नानू, 23 है। 23 तारीख है। सॉरी है ना? 24, 25, 26, 27, 28। नहीं, नहीं, कमाल। अरे दादा, चारे पाँच दिन बचे रे, तो जाके कुछ कहीं माला मुंदरी लेहे लगही कहत नानू ह। तो जाबो अभी हमन ह, जाथन। 9:35 हो गए, तो मैं नहा लेथों। नहा के नहीं आया हूँ घर से, सो उठ के आ गए। घर राख दो, तुमन जावा। ना चिंटू। हाँ, बहुत भीड़ चल रहा है, शादी सीजन है बेटा। तखतपुर में बहुत धूप है। डैड बोले हैं चिंटू को घर से बाहर निकलने मत देना, लू लग जाएगी। सॉरी नहीं आएगा? नहीं आएगा, ये भी आती तो गाड़ी हमरे घर खड़े रहती। ये तो तू का खा ला ले? का खा ला ले? अंदर खुसेर देना। एकर दांत आगे हे, अबे खतरनाक हो गए, मसूड़ा भी एकर एकदम। जब हाथ ला पकड़ ली ना, अंगठी ल पाही, तो हम फिर छोड़े नहीं। बंदर है ये, बंदर है ना बछरू? बछरू, मेरा बछरू है छोटा सा। मेरा टमाटर। वो दवाई पानी है बेटा। चलो खेलो भाई, हैं? तो मेरा ये पानी है। तो संगवारी, अभी 11 बज के 12 मिनट हो चुके हैं और मैं चिंटू ला भी खाना दिए हाँ। और ये थोड़ा सा बचे हैं बस, एक दो बाइट बचे हैं बस। तो मछली ला खुद से खाए नहीं सके ना, तो ओला निकाल के दिए हाँ, गुदा कांटा वाला निकाल निकाल के। तो बैठे हैं, खाए ले हैं, ये खा ली, ओकर बाद फिर मैं जाहूँ नहाए ला। और प्याज भाजी भी बने हैं, प्याज भाजी खाबे कहे तो नहीं गए। खाएगा प्याज भाजी? पुतरू ह ओकर सोए बर घुंडैया मारत हे, जल्दी सोए नहीं लइका मन ह, ओकर सेती। और अम्मा बर्तन मन ल भड़र भड़र कर बर्तन फटके तेन मन ल धोवत हे नहात नहात। ये देखो खा लिस। चलो अब मैं भी नहाए के तैयारी करत हूँ। लाइट बार बार बंद होथे, फिर पानी के समस्या हो जाथे, है ना। मिलथन फिर आप मन से बाद में। चलो, सबसे पहले मैं सब्जी दिखात हूँ। ये हरे मछली, ये देखो, और इधर है प्याज भाजी, इधर मिर्ची, तला मिर्ची और मिर्ची का चटनी। क्या हुआ? तो ये दोनों कोई सो के उठे हे। अरे पुतरू ह अपन भाई के मुँहे मुँह ला देखथे। अंदाजा। धनुआ बाबू। ए धनुआ बाबू, ए मोर धनुआ बाबू। ए, ए, फिंगर निकाल। चाबेल करथे देखा। तो ओखर मुँहे मुँह ला देखत रहिस ना, मैं कहथों ले देख कहिके स्वाद रहिस, तो सही में बहुत टाइम ले ओखर मुँहे मुँह ला देखिस हे। दोनों कोई सो के उठ गए, दोनों कोई। इतना बड़ा हो गया है। ओ बेटी। उठने के बाद मेरे को मम्मी चाहिए। मम्मी आ जाओ, मम्मी आ जाओ, मम्मी आ जाओ, मम्मी। बेटा, राजा बेटा। आंखों में काजल लगा दे पिया, लगा दे पिया। कैसे चिंटू? अम्मा, माँ बोल तो बेटी, माँ। माँ बोलो, माँ। ये दाई कही है बेटा, काका दाई कही है। हाँ, वो तो अम्मा है, अम्मा है। काका तो है ही नहीं, काका दाई कहाँ से हो गए, है ना? बुआ दाई भले बोली, बुआ दाई बोल ले कर, पापा दाई बोल ले कर, है ना? काका दाई तो है ही नहीं, काका तो है ही नहीं। बेटा, छोटा, छोटा। हाँ, इससे फास मुँह ला। हाँ, शेरा है, ये तो छोटा सा शेरा है, मेरा छोटा सा शेरा है। टाइम का हो गया? 4:11 हो गए। हिम्मत नहीं होवत हे जाए के, कोनो डहर जाबो कहत हन त। तखतपुर जाना है और धूप ला देख के निकले के मन नहीं करत। यात्रा कहीं कुछ ले लेते न कहत हन। अब मैं वही कपड़ा में हूँ सुबह से, काबर कि सुबह मैं चेंज करके ही आ रहे हूँ, तो वही कपड़ा पहन लिए हूँ। अरे दादा, अरे दादा, मैं तो फिर वही, शर्मा गया मेरा बेटा। अरे दादा, मैं तो फिर वही कपड़ा पहन, ये क्या कर दिया मैंने? मोर फूफा अतका कपड़ा लेथे, लेकिन मोर बुआ कर कपड़ा नहीं रहे। अरे, तो मैं वही कपड़ा आज ही चेंज करके आई हूँ बेटू। कल नाइटी पहनी थी, मॉर्निंग में मैं चेंज करी। अरे हाँ, ये कपड़ा देखो, इतना सुंदर है कपड़ा, देखो। ए रे, है ना, ये जैकेट दे दिए, मोला लगिस हम चुन्नी होही, लेकिन ना, त बिन चुन्नी के रखूँ कपड़ा ला। अब एमा कपड़ा वाले मन इसने बनाए तो मैं का करूँ? नेताजी, चलो मैं नेताजी। भले यही में रहिते हैं, लेकिन मोर मत घर रही। ये क्या? नेता जैसे है तोर कपड़ा कहिथे जीतू, अउ नानू भी कहिथे, हाँ भैया सही कहिथे इसे। अउ एखर ना मोला ये कलर के इसना प्रिंट वाला कपड़ा बहुत पसंद है। देखो कितना सुंदर है, सिंपल सोबर। चार पांच ठन भी सही, पीला ही पीला कलर के ना। है ना, मैं पीला कलर के बहुत सूट पहने हूँ। हाँ, अम्मा कहिथे, मैं जब भी साड़ी लुगरा ली तब वो नीला नीला टाइप ला लेथे। नीला नहीं, मतलब कुछ भी कलर होय, वही जो ही ज्यादा रिपीट होथे मोर से। तो कुछ कलर ऐसे है जो कि मोला पसंद आ ही जाथे। तो वैसे ही ये देखो, एकर पैजामा और ये जैकेट के दोनों के कलर एक जैसे हैं। तो मैं हाँ एक कुर्ती ल देख के लिए हूँ, ये पैजामा और जैकेट ल देख के नहीं लिए हूँ। कुर्ती बहुत अच्छा लगिस मोला, ओकर वजह से मैं ले लिए हूँ। और सुबह ही पहन के आया तो चेंज नहीं करे हूँ, तो आप मन ला लगी, नानू भी बोलथे, "ए, इतना कपड़ा लेथे तब," बोले, "कपड़ा लेथे त कैसे मैं दिन भर वही वही पहनत रहूँ का? हाँ, दिन भर मैं कपड़ा ही बदलत रहूँ का? कैसे? हाँ? कैसे, बता तो, बताओ तो, बताओ तो।" मन नहीं लगा, है ना बेटू? बुआ जी का मूड ठीक नहीं है, उनका मन नहीं है, बोल दो, बुआ जी का मन नहीं है तो क्यों पहने, उनकी मर्जी। आजा, आजा बेटी, देखो कौन आया, देखो, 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 देखो कौन आ रहा है, देखो, देखो, देखो। शेर कैसे दहाड़ता है बेटू? छोटा सा शेरा कैसे दहाड़ेगा? क्या? क्या? हाँ पुत्रू। ये सब मोरे केस हे मन। बेटा, बाबू, धनुआ बाबू, धनुआ बाबू, धनुआ बाबू। ये कहाँ जाही रे? देखो कहाँ जा रहा है। चलो। नल कति ल देखत हे। बाबा, बाबा करो तो। चलो करो, अब बाबा, बाबा करो। करो। बेटी। आओ।